राजकुमारी, हाय भैया की सारी राजकुमारी, देखे माँ बड़ प्यारी, हाँ हाँ देखे माँ बड़ प्यारी। हाय हलो कही बेत समझिन देते काबरगारी, हाय हलो कही बेत समझिन देते काबरगारी। एकर नखरा हवे भारी, एकर लफड़ा हवे भारी, एकर नखरा हवे भारी, एकर लफड़ा हवे भारी। भैया के सारी राजकुमारी, हाय भैया की सारी राजकुमारी, देखे माँ बड़ प्यारी, हाँ हाँ देखे माँ बड़ प्यारी। हाय हलो कही बेत समझिन देते काबरगारी, हाय हलो कही बेत समझिन देते काबरगारी। एकर नखरा हवे भारी, एकर लफड़ा हवे भारी, एकर नखरा हवे भारी, एकर लफड़ा हवे भारी। नहीं है दुनियादारी। भैया के सारी राजकुमारी, हाय भैया की सारी राजकुमारी, देखे माँ बड़ प्यारी, हाँ हाँ देखे माँ बड़ प्यारी। हाय हलो कही बेत समझिन देते काबरगारी, हाय हलो कही बेत समझिन देते काबरगारी। एकर नखरा हवे भारी, एकर लफड़ा हवे भारी, एकर नखरा हवे भारी, एकर लफड़ा हवे भारी। पहिर के समझिन दिखत हवे बड़ा कमसिन, एहा दिखत हवे बड़ा कमसिन। दाई दादा की तय दुलारी, ममता हवे तुर बरभारी, ए जी ममता हवे तुर बरभारी। भैया के सारी राजकुमारी, हाय भैया की सारी राजकुमारी, देखे माँ बड़ प्यारी, हाँ हाँ देखे माँ बड़ प्यारी। हाय हलो कही बेत समझिन देते काबरगारी, हाय हलो कही बेत समझिन देते काबरगारी। एकर नखरा हवे भारी, एकर लफड़ा हवे भारी, एकर नखरा हवे भारी, एकर लफड़ा हवे भारी, एकर नखरा हवे भारी, एकर लफड़ा हवे भारी, एकर नखरा हवे भारी, एकर लफड़ा हवे भारी। बनाइए अपनी एक खास पहचान, अपनी आवाज को दीजिए एक नया आयाम। तो याद रखिए एक ही नाम, उपासना स्टूडियो। उपासना स्टूडियो डिजिटल मल्टीट्रैक ऑडियो वीडियो रिकॉर्डिंग, बिज्जू साउंड सर्विस पाली, जिला कोरबा, छत्तीसगढ़। मोबाइल नंबर 9340823283।